भगवान श्रीकृष्ण कौन कालिया नथिले किलो ए घपपुर झील माने तापाई दीवान ही जाइतिले। प्रभु रामचंद्र कौन कालिया नथिले कि माता सीते ताकु बा हेतिले। तू काई मना करचु लो सती सीता भल पाइबा को मना करचु। तू जदि आम भाईना को भल पाइले तोर कौन सरी जीव किलो हे भल पाइबा को मना करचु। आम भाईना तोते भल पाई बाहबा को चाहउचंती मना करचु काई ये भाईना अबे ये वर्षा तुम कथारे एमती राजी हब ना। अबे हां गोटे काम कर तुमर भितरे तिबा शैतान टाक टिके बाहर कर जा। अबे हां जा हे गल हे जाऊ भितरे तिबा शैतान टाक टिके बाहर कर। बोलो ए हरामजादी वर्षा बोलो ए वो तो से छाड़ी भी लो। हां ये जीवन समंतराय गोटाय बड़ी सखिया बाग सब परिछन छनिया हरिण मान को बाबुला रे पड़िले शिकार न कर छाड़े ना लो। हां शिकार न कर छाड़े ना बोलवा शुरू करेगा शुरू कर। जोटी नहीं सेठी मारी के पळेलो गुबु गाबो मारी के पळेलो। एमिति मारिबो किरे तुम बापा मां शिक्षा देई नांती काकू केमिति मारिबा दरकार। नहीं मु तुमर कोन करथिल रे एमिति मन इच्छा मारी के पळेलो। ये चतुर्भुज महांतीपुर को हाथ उठे तुम माने किछि भल कलनी देखी नेबी लो ए देखी नेबी मते जो प्रकार अवस्था करके मारछ ठीक से अवस्था करके मारिबी। चतुर्भुज महांती की जानी न है बेकार हे गला बे। केते स्वप्न नहीं कि आसीतिली आज मो स्वीटी डार्लिंग सहित 100 रु केळ करबी बोली कि भाबी कि आसीतिली आज ता टिपिटिला कर देबी कुंटी जंप कर देबी किछि काम को देलानी आ। से वर्षा पळैला सोनाली पळैला मो डार्लिंग स्वीटी भी पळैला बा किछि काम को देलानी रे। नाही आज सिना मो हाथ रु कोसिक पळ स्वीटी आउ केबे देखाले छाड़ी भी नहीं। हां छाड़ी यार नहीं छाड़ी भी ले लो ए मते मार तो है चतुर्भुज महांती बापू हाथ उठी छ देखिने भी ओछि रे मो मालटा ओछि बे। मु भाबुतली मो डार्लिंग स्वीटी भी पळैला बोली कि हैं ताइले से वर्षा आउ सोनाली पळैले जातु से सहित मोर कौन काम अच्छी किसी काम ना जहाँ सहित मोर काम अच्छी सी तो अच्छी आओ गठना गठेबी टिपिटिला करी कुंटी जंप करी टोटाल छाड़बार ना मझी रास्तार स्वीटी सहित ब्रेक डांस करी। हाँ हाय स्वीटी स्वीटी माय डार्लिंग इधर थोड़ा देखो ना। ओह हेलो वाओ की सुंदर दिस चलो मारा स्वीटी ए स्वीटी
যা হলো সুইটি তুই রইকি ভালো কলু লো মো মনর কথা বুঝিলু ବୋଧେ ସେଇଥିପାଇଁ ତ ଅଛୁ ଆଉ ଯାଉ ରହିକି ଭଲ କଲୁ ହଁ ଆମେ ଦୁଇ ଜଣ ମିଶିକି ଏଇଠି ବ୍ରେକ୍ ଡାନ୍ସ କରିବା ନା କ'ଣ କହୁଛୁ ଆଲୋ ଏଇ ସୁଇଟି ତୁ ଭାରି ବିୟୁଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୁ ଭାରି କ୍ୟୁଟି ଆଲୋ ଏ ସୁଇଟି ତୋ ପାଇଁ ମୋର ରାତି ଦିନ ଡ୍ୟୁଟି ଏ ସୁଇଟି ए सुइटी तुई भारी ब्यूटी ए सुइटी तुई भारी ब्यूटी हमर घरे आइलु बोले पिंदेबी तके दिल को नाइटी वाओ क्या बाल है क्या माल है क्या गाल है टमाटर जैसा लाल है एक किस देता लेकिन इज्जत का सवाल है आ जाओ मेरे स्वीटी डार्लिंग मेरे बाहों में आ जाओ मेरे बाहों में लिपट के तेरे को चुमचाट करूंगी आ जाओ ना अरे आ जाओ বলারে বলার কৌছি এইটু চালি যা নহলে মারি মারি তো জীবন নেই দেবি এই সুইটিକୁ চিনিনু ମାରିବୁ ତୁ ମତେ ମାରିବୁ କିଲୋ ଏଇ ମାରଲୋ ଏଇ ମାରୁନୁ କିଏ ମନା କରୁଛି ମାର ତୋର ଯେମିତି ମାରିବାର ଅଛି ସେମିତି ମାର ମୁଁ କିଛି କହିବିନି ହେଲା ସତରେ ସୁଇଟି ମୁଁ ତୋତେ ବହୁତ ଭଲ ପାଇଲି ଭାବି ନେଇଛି ତୁ ମୋ ଛୁଆର ମା ହବୁ ନା ମୋ ଛୁଆର ମା ହବୁ କି ନାଇଁ କହ ଆଲେ ଏ ସୁଇଟି ତୋତେ ମୁଁ କେତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିଛି ଭାବି ନେଇଛି ତୋତେ ବାହା ହେଇକି କେରଳ ନେଇକି ହନିମୁନ୍ କରିବି ବୋଲି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଲ ମୋ ସୁଇଟି ଡାର୍ଲିଂ ତ ବିନା ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ଲୋ ଧନ ଆଉ ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା ଆଲୋ କୁକୁର ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଇବି ଭଲ ମୋ ଘରର ଜତା ମଧ୍ୟ ତୁମକୁ ଭଲ ପାଇବନି ଆଇ ହେଟ୍ ୟୁ କ'ଣ କହିଲ ଏ କୁକୁର ମୁଁ କୁକୁର ହଁ ତୁ କୁକୁର ଏଇ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତି କୁକୁର ହଁ ତୁ କୁକୁର ତୋ ଆଖି କ'ଣ ଖରାପ ହେଇଯାଇଛି କିଲୋ ଗୋଟାଏ ମଣିଷକୁ କୁକୁର କହୁଛୁ ଆଲୋ ଏଇ ମୁଁ କୁକୁର କିଲୋ ଏ ହଁ ତୁ କୁକୁର ମୁଁ କୁକୁର ହଉ ଠିକ୍ ଅଛି ତୁ ଯଦି କୁକୁର କହୁଛୁ ତାହେଲେ ଆଜିଠୁ ତୋ ପାଇଁ ମୁଁ କୁକୁର ହେଲେ ତୁ କ'ଣ ହବୁ ଲୋ ତୁ କୁତୁରି ମୁଁ କୁକୁର ହେଲେ ତୁ କୁତୁରି ହେଇଯା କୁକୁର କୁତୁରି ଛୁଆ ଜନ୍ମ କରିବା ଆଲୋ ଆଲୋ ମୋ ସୁଇଟି ଏ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ବଲରେ ବଲର କହୁଛି ଏଇଠିରୁ ଚାଲି ଯା ନହେଲେ ମାରି ମାରି ତୋ ଦାନ୍ତ ଦେଲେ ବୁଝିଲୁ ମୁଁ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଦେଖୁଛି ତୋ ଆଖି ଖରାପ ହେଇଯାଇଥିଲ ମଣିଷ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ ଆଉ ସେତିକିବେଳେ କହିଲୁ କୁକୁର ଏବେ କହୁଛୁ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ମୁଁ ବୁଢ଼ା ମାଙ୍କଡ଼ ଆଲୋ ତୁ ଗୋଟିଏ କଥା ଜାଣିନୁ ମାଙ୍କଡ଼ ଯେତେ ବୁଢ଼ା ହେଲେ ବି ତା ଗଛଟି ସେ ଚାଡ଼ିବନି ପାଚିଲା ଲଙ୍କା କ'ଣ ରାଗ ଲାଗେନି କିଲୋ ଆଲୋ ଥରୁଟିଏ ତୁ ମତେ ବାହା ହେଇକି ଦେଖ ବୁଢ଼ା କିଏ ଭେଣ୍ଡିଆ କିଏ ତୁ ଆପେ ଆପେ ଜାଣିଥିବୁ ଆଲୋ ମୋର ପାଚିଲା ଭେଲ ତୋତେ ଇଚ୍ଛା ହଉଛି କରିବାକୁ ଗେଲ ଆଲୋ କିଏ ରେ ତମେ ମାନେ ବାପରେ କିଏ ରେ ମାନେ କିଏ ରେ ତୋତେ କ'ଣ ଡର ଲାଗୁନି କିଲୋ ଡର ଲାଗୁନି କି ପାଗକୁ ତୋତେ ମାନେ କିଏ ରେ ତମେ ମାନେ ଇଆଡ଼େ ସିଆଡ଼େ ଚୁଇ ବୋଲି ରେ ମୁତି ପକେଇବି ବାପା ରାଣ୍ଡି ଗୁଡ଼ାକ ଠିକ୍ ଟାଇମ୍ରେ ଏଣ୍ଟ୍ରି କରୁଛ କାହିଁକି ରେ
किए रे तमे माने हाँ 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 ये थर बुझीगली आउ प्रभु ईश्वर को प्रार्थना करी तो मो स्वीटी डार्लिंग मत मिल जाऊ बोली मो स्वीटी डार्लिंग मत मिल गलु प्रभु ईश्वर ता मशाणी पदार भूत मान को आम सहित डांस करने को पठे हाँ हाँ ए पाखक आना रे भूत महाशय कहू मशाणी आस प्रभु ईश्वर पठे आम सहित डांस करने को हाँ ओ कुदरू कुदा डांस कर आम सहित हम आओ जाऊ आसिकी भल कल है बढ़िया कथा गोटे कहलु भाई मन के गला ये लेडीज बुथ बोधे आ मैडम जड़े आस ना स्वामी स्त्री आस दीज आस स्वामी स्त्री आस आम सहित डांस करने को पिला छुआ आसी ना हाँ दीज आस आउ आसिकी भल कल आम सहित डांस कर शुरू करेगा शुरू ननी मुत गोविंदा तुम करिश्मा तो गोरा कालो रे देवी गोटे तुमा ननी मुत गोविंदा तुम करिश्मा तो गोरा कालो रे देवी गोटे तुमा हाय हाय रे पुटकी गाली जाना तू धीरे चल हाय हाय रे पुटकी गाली जाना तू धीरे चल तो बिना आगु जमा रही पारुनी तो बिना आगु जमा रही पारुनी धक धक मोर होती छाती मोहे भीतर सुनील छेटी तो बिना निद आउ हो निराती तो बिना निद आउ हो निराती मते रात सारा निद नाई तोर कथा भाबी भाबी ननी मुत गोविंदा तुम करिश्मा तो गोरा गालो रे देवी गोटे तुमा तो गोरा गालो रे देवी गोटे तुमा तो गोरा गालो रे देवी गोटे तुमा कुछ आबार रे तुई फिर तू मली फुलो मते लागतु बेसी भलो मते लागतु बेसी भलो रचे देलु फसै देलु करि देलु पागल मु पाउती तते भलो मु पाउती तते भलो
কুচিয়া কালিয়া বালে কিন্তু মলি ফুল মতে মতে লাগতো বেশি ভালো মতে লাগতো বেশি ভালো মতে লাগতো বেশি ভালো ছাতিরে মর মারিল তীর হৃদয় করু ঘর ঘরে তুমর মুতর করি তুমর মুতর করি তুমর মুতর থরে রাজ মতে হেইটা ধন হাত তরি বিবাহেবি ননি মুত গোবিন্দা তুম করিশ্মা তো গোরা গালরে দেবী গোটে তুমা ননি মুত গোবিন্দা তুম করিশ্মা তো গোরা গালরে দেবী গোটে তুমা তো গোরা গালরে দেবী গোটে তুমা তো গোরা গালরে দেবী গোটে তুমা ପଳେଇଲେ ହଲୋ ଏ ସୁଇଟି ଶୋଳା ରାଣ୍ଡି ତୁ ଯଦି ମୋତେ ଭଲ ପାଉନଥିଲୁ ତାହେଲେ ମୋ ସହିତ କାହିଁକି ଏଇ ମଝି ରାସ୍ତାରେ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଥିଲୁ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ସୁଇଟି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇକି ମୋ ସହିତ ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛି ବୋଲିକି ଶୋଳା ରାଣ୍ଡି ମିଛରେ ମିଛରେ ମୋ ସହିତ ଡ୍ୟାନ୍ସ କଲା ଶେଷରେ ମୋତେ କୁଟକୁଟା ମାଡ଼ ମାରିକି ପଳେଇଲା ହଲୋ ଏ ସୁଇଟି ଏଇ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାନ୍ତିପୁରକୁ ଆଥୁଟି ତୁ କିଛି ଭଲ କଲୁନି ଦେଖିନେବି ମତେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଅବସ୍ଥା କରିକି ମାରିଥିଲ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ଠିକ୍ ସେଇ ଅବସ୍ଥା କରିକି ମାରିବି ନା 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 ଆଜିଠୁ ଆଉ କୋଉ ଝିଅ ପଛରେ ପଡ଼ିବିନି ଶଳା କୋଉ ରାଣ୍ଡି ଝିଅ ବି ମୋ ପ୍ରେମରେ ପଶୁନାହାନ୍ତି ରେ ମତେ ଭଲ ପାଉନାହାନ୍ତି କାହିଁକି ଝିଅ ପଛରେ ପଡ଼ିବି ନାଇଁ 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 ଆଜିଠୁ ଏ ଝିଅ ଧନ୍ଦା ଛାଡ଼ିଦେବି ମୁଁ ଶୁଣିବାକୁ ପାଇଛି ଇଏ ଭାଉଜ ପ୍ରେମ ବହୁତ ମିଠା ये लोक माने कथबार्ता होते भाउज प्रेम बहुत मीठा कौ गोटे सुंदरिया भाउज देखिकी मो प्रेम रे पोसेवा को चेष्टा करी ना छाड़ देवी ए झियो धंदा चलली